Assalamu alaikum warahmatullah. Bismillahirrahmanirrahim. PMCC, MCC دوتو شيون دي c'è procedure c'è start now and puri definition terms and condition awal MC c'è mechanical completion or PMC या PMCC partial mechanical completion and the PMCC या MCC से c'è और अगर अलावा definition important पे initiation procedure closing process yes items convert की सहिल तकीली सर्टिफिकेट फाइनल सुकुम इशू की उधर टूल मु चिकी को MPCS प्लस की को और अगेन अलावा आखिरी की सकना मुरोशु द टूल हम तो डिफाइन जो कभी GIE आराम को जनरल इंस्ट्रक्शन 2.710 अवाल सिंपल सो डेफिनेशन मुकसु आगे किधे MC मतलब मैकेनिकल कंप्लीशन मैकेनिकल कंप्लीशन दादे सकला इतो यो facility दे मतलब यो बिल्डिंग दे प्रोजेक्ट दे छे दे मुकम्मल स्कोप ऑफ वर्क अगो सुकुम ड्राइंग द स्पेसिफिकेशन स्टैंडर्ड रहेगा पर मतलब मुकम्मल शी अगर तवेली शी मैकेनिकल कंप्लीशन अगर सुकुम फंक्शन दे आगा मुकम्मल 100% दे कभी अगर तवेली शी मैकेनिकल कंप्लीशन बेद वो इसो की तकसीम दे यू दे PMCC यू दे यो PMC यू दे MCC FMC या MC आते हैं सिंपल या MCC आते हैं partial mechanical completion छे दे partial mechanical completion अप्रूव की गुम हालात के सकलत इवो किवा इवो बिल्डिंग के इवो प्रोजेक्ट इवो खास हिस्से वाला ता मुकम्मल के सही शो अगतम सियायु partial mechanical completion फॉर एग्जांपल इतो प्रोजेक्ट के लास्ट बिल्डिंग न दी उसी लास्ट बिल्डिंग को होते वो टाइम ने हैंड ओवर न शिकावा है ना बिल्डिंग वाज लास्ट अवाल तो हम दरे हम स्लोराम बिल्डिंग दी हालात के सुकुम ते कवि ते partial mechanical completion है you final mechanical completion दे आगा दे सकना तो टूल फाइनली इतो सुकुम प्रोजेक्ट स्कोप दे मुकम्मल तो वके आगा तम सियायु हालात के फाइनल मैकेनिकल कंप्लीशन से करे तो सूरा BI दे आगा टूला BI दे हैंड ओवर के हिस्सा नायवा सही शो तो शो फाइनल मैकेनिकल कंप्लीशन आगा सूरा तरह सु MPCS द टूला मु कुम सिस्टम की को द मैनेज की को PMCC वगैरह मुझे की को MPCS प्लस मैकेनिकल एंड परफॉर्मेंस क्लोजआउट सिस्टम दाई दो इलेक्ट्रॉनिक यू ज़बवाइंस इलेक्ट्रॉनिक यू पोर्टल दे आगे की तो चेक के बिटुला मैनेज कभी जब कमाल डिटेल के नसम आगो इस वेब बेस्ड एप्लीकेशन दे वेब बेस्ड एप्लीकेशन चेक दे और जो टूल मर्ज करे दे EPM के दिकी मु मैनेज करूँ आइटम टॉलरेंस यान दिकी एक्सेप्टेंस आन दिकी की इनिशिएशन आन दिकी की क्लोजिंग आन दिकी की आर्च आन दिकी की हाउ MPCS इलेक्ट्रॉनिक पोर्टल टू मैनेज मैकेनिकल कंप्लीशन yes or no items सुकुम इदो items दी करना अगर तम से exception items yes and no अगर टुला manage मौके करूँ अगर से उन्हें दुआशं लच्छी युद्ध commissioning युद्ध pre-commissioning सही शो अवल mechanical completion हुईला उस रचु commissioning ओ pre-commissioning छे दे से कला pre-commissioning मुकाऊ अगर की मु मुकम्मल सिस्टम ना यो हाउस हिस्सा टेस्टिंग मुकाऊ अगर तम ये pre-commissioning सही शो फॉर एग्जांपल इमो मुकम्मल ऑपरेशनल ये बिल्डिंग ना देशा वे हाँ के 70-60% 80% कॉल मुकम्मल शो आह मुद्दा PMCC रखवी सही शो आह PMCC के मुझे कसु माह के वो MC बकी दो हाउस MC ने की मटोला भी क्यों की कंसिडर करी हुआ कि तो मतलब ये कि हाउस है से मुझे कसु ये अगर कंटिन्यूटी कसु ऑपरेशन देखिएगी करने देखिएगी दच्छे दे टेस्टिंग का वो हर विषय के को होयो हाउस है से उस मोस्टली दच्छे कई में PMCC होती आई होटल में वो की मैनेज करी कमिश्निंग मु आगा दे सम कमाल ये वो सिस्टम या इक्विपमेंट तो सूरा दी या बिल्डिंग दे या कुछ सूरा टेस्ट रिक्वायर्ड दी आगा टूल मु कंडक्ट को आगा तम से आयो कमिश्निंग आगा से उरस्ता दे yes or no items दो दीछे yes no items सदा अल्फाजों के आपके हर बड़ी कॉलर एक्सप्लेन करे हूँ yes items आगा दी स आगा critical activities दे पारा स आगा इंसान से कुम दे आगा human से कुम दे टीम अगोई safety दे पारा याद से कुम project दे या से कुम related property दे honor property दे project आगा दे कना स आगा in danger वचे भी आगा तम yes item यायो सही शो फॉर एग्जांपल ये पैकेज सबस्टेशन दे या वॉल दे सही शो आगे के डिसीजन में सगा मुसा डिफेक्टिव पार्ट्स भी आगा मु यस आइटम की छवो या फाइनल कुम टेस्टिंग स्पेशली सुकुम फाइनल इंस्पेक्शन भी जो ची की छवि आगा यस आइटम की छवि यस मतलब स्टॉप
تورا پورې د پروجیکټ هند ور نشي کوای ته څو پورې ته یو اس اټم اپوتی مو مخکې میسج کې ویلو چې ته 5000 اس اټم دی 4999 د کړي دی یو اس اټم پوتی ده دا اپریشن کمیشنینګ یو هغه ته اپریشن نشي کوای صحیح شو ته څو پورې یا د ټول اټمز کلوز نه دي کړی دویم ده نو اټم هغه دی چې ان کیس کا هغه مکمل نشي د کریټیکل نه وي کله مکمل نشي یا ito ya atom tool close shi wila operation commissioning se bujna chevi se part na chevi naga sata operation your handover kawashi ho certificate urata issue ki gina makamal final certificate se super tool items close ne kadi usratsu e items like a definition after us initiation process taratsu o yubalsha sorry acceptance committee de cha the tool manage so ka vi sahil takigi che na kigi امو سره څکلا ایتو کمیشنینګ پر واک تر د پر ریکوست وشي صحیح شو کنټراکټر ته وایي چې دا بلډینګ ریډي دی 70-80% ډیپند کوي تورم کو سم میچوال اګریمنت نه کیږي مو دا بلډینګ در ریډي دی مو ونسی دی کمیشنینګ وشي پی ام سی سی وشي واک تر وشي پنچ لیسټینګ یو سنګینګ وشي هغه د بعد چې کوم د اکسپټنس کمیټي وی یو ایجنسی کنسټرکشن ایجنسی پی ام ټي کوم دا ریکوست وکي پی ای ډی ته پی ای ډی چې کوم دی یو څور کنسل ډپارټمنټ دا کې پی ای ډی د مسره هغه کې مسره پر پی ډی د پارټ پروټیکشن ډپارټمنټ د ال پی ډی د لاس پریونشن د یو پروپوننت دی نور د سې څو ډیسپلین ټول شپې ګو ډیسپلین دی ډپارټمنټ څخه ټول انوالو ډیپند کوي چې هغه کې سکوپ شته کنيشته نه د ټول خبر کې چې د ورځي واک تر ده هغه ته ټول سکوپ اپ ورک تیار کوم هر ډیسپلین بیلا هغه څه کله سات تراشي کنسرن مو ټیم یا وې ټیم وی هغه ته مخای چې د سکوپ اپ ورک دی او سوال نو سره وي دوره شوی د دوره پاتې د کوم حالات کې سات کې ګرځي کې شوی وي خراب شوی وي غلط شوی چې شوی هغه ټول هغه نوٹ کی هغه نه بعد هغه یو کمپایلډ فایل آی تھنک من ایگزیکټ ډیز په ویر دي چې څوره ډیز کې کوي آی تھنک 7 ډیز دي کڅو دي هغه کې هغه مته مکمل فائنل یو شیټ رستوي هغه شیټ څه کله مته پی ام ټي په تر راشي اول اپلوډ کیږي نه وره اول مته د راشي مې ریویو کوو کنټراکټر ریویو کوي څه وخت دي کې د سي اټمز ته څنګه ډیسکرپنسیز مطلب یې مسکوپ کې نه وي اپلیکیبل نه وي هغه مو ډینای کو هغه د بران نوې فایل شیټ جوړ کی هغه شیټ څخه کله اپروو شي سی طرف نه فائنل اکسپټنس اپروول سو پیر کوي اکسپټنس کمیټي چیرمن څه کومي اکسپټنس کمیټي چیرمن ای سی سی دا هغه کاسوي د ویچوک دا هغه کاسوي چې تو څورا پروپوننت ده کنه پروپوننټس اک بلډینګ کوم اونر وی هغه یو کا سلیکټ کړی وي چې دا کاس به کوم ده ایمو طرف نه هر یو آیټم اکسپټ اندو کوي صحیح شو هغه پی ام ټي اور کی وی هغه طرف پی ام ټي نه کېدای شي آی ډی نه کېدای شي ال پی ډی دا ټول اف ار پی ډی دا ټول ډپارټمنټ نه دا ورکی وی هو 60% کومي دا ټول ډپارټمنټ پی ام سی سی خپل کوم ټیم وی یو ټیم چې کوم مین کاس وی 60% هغه ته ای سی سی آی اکسپټنټ کمیټي چیرمن پی डी इनिशिएटर भी एपर पी डी अच्छो का भी लेने भी अगर इनिशिएट की एम पी सी एस प्लस के ई पी एम के अगर से कल इनिशिएट की अगर तो बाद सिर्फ सबमिट तो स्टेटस सबमिशन सो कभी सबमिशन बाद यदि कंसोलिडेशन भी से कल अप्रूव्ड शी या कंसोलिडेशन अप्रूव्ड शी अगर तो बाद कंसोलिडेशन वशी एक्स ई सी सी से कल अप्रूव की कंसोलिडेशन वशी यदि मतलब ऐसे तो दा फाइनल मागत है आइटम दे हालात के तो पी एम टी का यू शीट शेयर की अगर जिन्हें तखबला एक्सट्रैक्ट कवाशे एम पी सी एस प्लस ना यू शीट शेयर शी तो सखबल टूल आइटम रोशी से दा यस आइटम दे दा नो आइटम दे तो इलस्ट्रेशन यूज क्लोजिंग सहित तक या बागवेरा फाइव वक्ती या भी डॉक्यूमेंट वक्ती फॉर एग्जांपल मुतोसी सिविल वाला का जवाब आगाता वही से टाइल्स फाइनल इंस्पेक्शन दोशी या टाइल्स द मकमाल ड्राइंग पर मुताबिक वाला की या हम सारा फाइदा रफा अटैच को सकले मु अटैच को पीएमटी जो को मदे मी एमपीसीएस प्लस के अपलोड को आगे बाद पीएमटी इन्फॉर्म को लिस्ट से शेयर को ये लॉग वगैरह आवे आलता रिक्वेस्ट पर के पहला तरह अपना कंफर्म कंप्लीशन पीएमटी वकी कंसर्न सुकुम सीईवी कंस्ट्रक्शन एजेंसी आगा कंफर्म कंप्लीशन की आगा दबाद पे सुकुम इनिशिएटर भी आगा तवीरशी इनिशिएटर पे चेक वगने वैक्सी का सही भी क्लोज की कनी बैक टू आगा तक की अमन एग्जैक्ट स्टेटस पे वीरशो रिटर्न टू कंट्रैक्टर रिटर्न टू कंट्रैक्टर का इन केस अगर डॉक्यूमेंट या अगर रिक्वायरमेंट फुलफिल नहीं शिका अगर सेटिस्फाई नहीं शिका अगर रिटर्न टू कंट्रैक्टर की कमेंट वाली की करने भी आगा क्लोज की दाई छे दी प्रोसीजर थे जर टाइम के लिए वशी यस आइटम जो क्रिटिकल न भी वो प्रोजेक्ट ऑपरेशन जरूरी भी बेमो रिक्वेस्ट करूँ कंट्रैक्टर पीएमटी था पीएमटी कंसर्न डिपार्टमेंट वो इनिशिएटर से डिस्कस की वो आगा आइटम यस ना नो ता बदलावाशी हो यस ना आगा आइटम चेक वाशी नो ता बदलावाशी फाइनल अप्रूवल न बाद
او اخري زموږ کوم اټا رسو چې کله د ټول اته پی ام سی سی د ام سی سی فاینل یو شایعات ستوي اخري کې متا اس بیل ډراینګ ضرورت وي سور ډلاین دي هغه اس بیل ډراینګ ضرورت وي کله مو ټول پی ام سی سی وشي کنه یو بلډینګ ولا کلوز شي آیټم هغه د بعد فاینل فایل هغه ټول ټیم ته ورسي چې کوم ټیم انوالو اپر پی ډي او ال پی ډي او پی ډي او څه بلوا ویل نه هغه ټول ته لوډ شي هغه ټول انسان کې خپل طرفانه پروف کې سیمه طرفانه دا چي شوی دی او کې شوی دی طرفانه دا کلوز شوی دی هغه د بعد کایته پارشل وی کنه لاس بلډینګونه دي ته یو درو بلډینګ ته کړی وي هغه ته سرټیفیکیټ نه ایشو کوي هغه بلډینګ هند ورته کوي صحیح شو اخیری کې څه کله ته ټول بی آی ولا ام سی سی ساين شي بی آی ټول لاس ته بلډینګونه هری بلډینګ څه کله ساين شي هغه د بعد افیشلی ته یو لیټر ایشو کوي کلوزینګ سرټیفیکیټ وی all items closing سرټیفیکیټ وی سرټیفیکیټ څه کله ایشو شي نه ته پی ام سی سی آیټم ټول چي دي کلوز شي دا ټول پروسیجر ده